کا ماحول کو محفوظ بنانے کے حوالے سے تقریب سے خطاب۔ اسلام آباد کو مزید خوبصورت اور جدید شہر بنانے کا فیصلہ، وزیر اعظم عمران خان نے راول ڈیم انٹرچینج، کورنگ پل، PWD انڈر پاس اور I-15 کا سنگ بنیاد رکھ دیا۔ منصوبوں پر 3 ارب روپے سے زائد لاگت آئے گی۔ صدر ڈاکٹر عارف علوی کی زیر صدارت عید الاضحیٰ کے دوران کورونا سے متعلق حفاظتی تدابیر پر عمل درآمد کے حوالے سے اجلاس، تمام سٹیک ہولڈرز، علماء اور صوبائی حکومتوں کو اعتماد میں لیا جائے، عوام وائرس سے بچنے کے لیے سماجی فاصلہ برقرار رکھیں اور اجتماعی قربانی کریں۔ صدر مملکت آرمی چیف جنرل قمر جاوید باجوہ کا کراچی ہیڈ کوارٹرز کا دورہ، سیکیورٹی سمیت دیگر پیشہ ورانہ امور پر بریفنگ۔ سندھ رینجرز ہیڈ کوارٹرز کا بھی دورہ، یادگار شہداء پر پھول چڑھائے۔ دشمن کے ناپاک عزائم ناکام بنانے پر سیکیورٹی اداروں کو خراج تحسین۔ کراچی میں امن و امان کے حوالے سے سیکیورٹی اداروں کی کوششیں قابل تعریف ہیں، آرمی چیف۔ PIA کی کھوئی ہوئی ساکھ بحال کریں گے، پائلٹس کی سکروٹنی مکمل ہو چکی، جہاز اڑانے والے تمام ہواباز تحقیقات کے بعد کلیئر۔ PTI وزیر اعظم عمران خان کی قیادت میں مینڈیٹ میں شفافیت لانے کے لیے پرعزم ہے۔ وفاقی وزیر اطلاعات و نشریات سینیٹر شبلی فراز کی نیوز کانفرنس۔ حکومت کی اولین ترجیح مسافروں کا تحفظ، تحقیقات کے بعد 54 افراد گراؤنڈ۔ سول ایویشن کی لائسنسنگ اتھارٹی کے 5 سرکردہ افراد معطل۔ 2010 سے 2018 کے درمیان 236 افراد کو خلاف ضابطہ لائسنس جاری کیے گئے۔ وفاقی وزیر سید علی زیدی اور معاون خصوصی شہزاد اکبر کی میڈیا سے گفتگو۔ خلیجی ممالک کے لیے PIA کی پروازیں جاری رہیں گی، بیرون ملک جانے کے خواہش مند افراد کو متعلقہ ملک اور ایئر لائن کی پالیسی پر عمل کرنا ہوگا۔ پاکستان سے بڑی تعداد میں کورونا مریضوں کے باہر جانے کی خبریں بے بنیاد ہیں، معاون خصوصی معید یوسف کی اسلام آباد میں میڈیا بریفنگ۔ ترجمان پاک فوج کی کنٹرول لائن اور گلگت بلتستان میں اضافی دستوں کی تعیناتی سے متعلق بھارتی میڈیا کی خبروں کی تردید۔ چین کی طرف سے اسکردو ایئر بیس کے استعمال اور چینی دستوں کی موجودگی سے متعلق خبریں بھی من گھڑت اور بے بنیاد ہیں۔ DG ISPR میجر جنرل بابر افتخار۔ اسلام کی نسبت سے ہی، اسلام کے تعلق سے ہی، اسلام کی محبت سے ہی ہم پاکستانی ہیں، پاکستان ہمارا ہے۔ ہم پاکستانی ہیں، پاکستان ہمارا ہے۔ ہم پاکستانی ہیں، ہم پاکستانی ہیں۔ ہم پاکستانی ہیں اور پاکستان ہمارا ہے۔ بھارت اپنی گھناؤنی حرکتوں کے ذریعے پاکستان اور جموں کشمیر کے درمیان موجود مضبوط رشتوں کو کسی صورت متزلزل نہیں کر سکتا۔ بزرگ حریت رہنما سید علی گیلانی کا ٹویٹ۔ پنجاب حکومت کا عوام کے لیے بڑا ریلیف، آٹے کی قیمتوں میں نمایاں کمی، 20 کلو آٹے کے تھیلے کی قیمت 1050 سے کم کر کے 850 روپے مقرر۔ معاشی مشکلات کے باوجود عوام کو ریلیف دیا جائے گا، وزیر اعلیٰ سردار عثمان بزدار۔ ملک بھر میں مزید 4339 افراد میں کرونا وائرس کی تصدیق، تعداد 2,17,809 ہو گئی، 78 افراد جان سے گئے، مجموعی طور پر 4,473 اموات، 1,04,694 افراد صحتیاب۔ دنیا بھر میں کرونا وائرس سے متاثرہ افراد کی تعداد 1,09,66,000 سے تجاوز کر گئی، 5,22,500 سے زائد اموات، 61,19,000 صحتیاب۔ امریکہ میں ہلاکتوں کی تعداد 1,31,400 ہو گئی۔ ٹڈی دل کے خاتمے کے لیے متاثرہ علاقوں میں آپریشن اور سروے کا کام جاری، 9 کروڑ ایکڑ سے زائد رقبے پر سروے،
22,80,000 एकड़ पर ऑपरेशन मुकम्मल। 36 अजला के मुतासरा इलाकों में 966 टीमें हिस्सा ले रही हैं। नेशनल लोकस्ट कंट्रोल सेंटर। और इंग्लैंड के खिलाफ सीरीज की तैयारियों के लिए वूस्टरशायर में पाकिस्तान क्रिकेट टीम का प्रैक्टिस सेशन। शाहीन शाह आफरीदी, मोहम्मद अब्बास और नसीम शाह बॉलिंग में अपनी सलाहियतें निखारने में मसरूफ। पाकिस्तान और इंग्लैंड के दरमियान 3 टेस्ट और 3 T20 मैचेस पर मुश्तमिल सीरीज अगस्त और सितंबर में खेली जाएगी। हेडलाइंस आपने मुलाहिजा की। खबरों की तफसील की जानिब बढ़ते हैं। सबसे पहले आपको बताते हैं कि वजीर आजम इमरान खान ने कुदरती माहौल के तहफ़्फ़ुज़ के बड़े इक़दाम का आगाज किया है, जिसके तहत जंगलात के रकबे को 13% से बढ़ाकर 15% किया जाएगा। वजीर आजम ने 7,300 मुरब्बा किलोमीटर रकबे पर 15 नेशनल पार्क का ऐलान किया। तफसील बताएंगे हारून इलाही दूर। शुरू किए जाने वाले प्रोटेक्टेड एरियाज इनिशिएटिव का मकसद कुदरती माहौल को महफूज बनाना और नौजवानों के लिए रोजगार के नए मौके पैदा करना और इलाकों में कुदरती हयात के महफूज एरियाज का क़याम अमल में लाया जाएगा। मनसूबे के पहले मरहले में बराह रास्त मुलाजमतों के 5,000 मौके मुयस्सर होंगे। वज़ीर आज़म इमरान खान ने कहा कि जंगलात के खात्मे से जंगली हयात के मस्कन को नुकसान पहुंचा और माहौल पर मनफी असरात मुरतब हुए। हुकूमती इक़दाम से नेशनल पार्क को महफूज बनाया जाएगा। जो हमारी साहिब इक़्तिदार इस मुल्क में वो छुट्टियां लंदन मनाने जाते थे, अभी भी बड़े बड़े महल्लात हैं, उनको पता ही नहीं है कि इस मुल्क में किस तरह के मुख्तलिफ किस्म के इलाकों में खूबसूरती है। तो ये जो 15 नेशनल पार्क्स का फैसला किया, मेरे ख्याल में आज हमने अपनी आने वाली नस्लों के लिए एक बहुत बड़ा कदम उठाया। मुझे खुशी है कि सारे सूबों के अंदर पार्क्स बन रही हैं, सारे सूबे पार्टिसिपेट कर रहे हैं इसके अंदर। अब हम गाइडलाइंस देंगे यहां से पूरी तरह के कैसे इन नेशनल पार्क्स को प्रिजर्व करना है। जो सबसे नहीं होता
से आपको आगाह करेंगे। गुज़श्ता नहीं है। मजीद खबरों में आपको बताएंगे कि स्पीकर कौमी असम्बली असद कैसर से पार्लिमानी कश्मीर कमेटी के चेयरमैन शहरयार आफरीदी ने इस्लामाबाद में मुलाकात की। मुलाकात में पार्लिमानी कश्मीर कमेटी को मजीद फाल बनाने और मकबूजा कश्मीर की ताज़ा सूरत हाल और बाहमी दिलचस्पी के दीगर उमूर पर भी तबादला ख्याल किया गया। असद कैसर ने कहा कि मकबूजा वादी में भारतीय फाशिस्ट हुकूमत का गैर कश्मीरियों को आबाद करना सलामती काउंसिल करारदादों की नफी है। पार्लिमानी कश्मीर कमेटी दुनिया के सामने भारत के असल चेहरे को बेनकाब करने के लिए भरपूर किरदार अदा करे। वज़ीर आज़म के मुशीर बराए पार्लिमानी उमूर डॉक्टर बाबर अवान ने स्पीकर कौमी असम्बली असद कैसर से इस्लामाबाद में मुलाकात की। स्पीकर ने कहा कि अरकान पार्लियामेंट ने बजट इजलास के दौरान जिस नस्म नस्क का मुजाहरा किया वो काबिल तारीफ है। स्पीकर कौमी असम्बली ने कहा कि मौजूदा हुकूमत की तरफ से टैक्स फ्री बजट पेश करना खुशाइंद है। बाबर अवान ने कहा कि मौजूदा हुकूमत पार्लिमान की बालादस्ती पर यकीन रखती है। बजट सेशन के दौरान अरकान की तरफ से पेश की गई तजावीज़ हुकूमत को आइंदा बजट बनाने में मददगार साबित होगी। सुप्रीम कोर्ट ने चीनी की कीमतों से मुताल्लिक तहकीकाती कमीशन की रिपोर्ट पर अमल दरामद रोकने के बारे में सिंध हाई कोर्ट का फैसला 14 जुलाई तक बरकरार रखा है। चीफ जस्टिस गुलजार अहमद और जस्टिस एजाजुल एहसन पर मुश्तमिल बेंच ने शुगर मिल्स एसोसिएशन के वकील से तहरीरी दलाइल तलब करते हुए मुकदमा 3 रुकनी बेंच में मुकर्रर करने की हिदायत की है। चीफ जस्टिस ने कहा कि शुगर मिल्स एसोसिएशन कमीशन की रिपोर्ट से जान नहीं छुड़ा सकती। कमीशन गैर कानूनी करार दिए जाने की सूरत में भी रेगुलेटरी इदारों को काम से नहीं रोका जा सकता। रेगुलेटरी इदारे कमीशन रिपोर्ट का हवाला दिए बगैर भी कार्रवाई कर सकते हैं। शुगर मिल्स के पास रेगुलेटरी इदारों के खिलाफ दिफा का मौका मौजूद है। बेंच के रुकन जस्टिस एजाजुल एहसन ने कहा कि इस्लामाबाद हाई कोर्ट ने चीनी से मुतालिक तहकीकाती कमीशन की तश्कील कानून के मुताबिक करार दी थी। शुगर मिल्स एसोसिएशन की नज़र में कमीशन की तश्कील गैर कानूनी थी तो इससे पहले चैलेंज क्यों न किया गया। मामले की आइंदा समाअत 14 जुलाई को होगी। इत्तलात और नशरियात के लिए कौमी असम्बली की मजलिस कायमा ने कहा है कि पाकिस्तान टेलीविजन कौमी इदारा है, इसे नजरअंदाज नहीं किया जा सकता। इसकी बेहतरी के लिए तमाम मुमकिना इक़दामात उठाए जाएंगे। मजलिस कायमा का इजलास चेयरमैन मियां जावेद लतीफ की सदारत में इस्लामाबाद में हुआ। वफाकी वज़ीर इत्तलात और नशरियात सेनेटर शिबली फराज ने वीडियो लिंक के जरिए शिरकत की और कहा कि पार्लिमानी निज़ाम में कायमा कमेटियों को नुमाया मुकाम हासिल है और हम उनकी आरा को बहुत अहमियत देते हैं। सेक्रेटरी इत्तलात अकबर दुरानी ने नक्शे के हवाले से कहा कि कश्मीर कॉज का मामला कौमी नौयत का है, इसीलिए वजारत इत्तलात ने आला सतह इंक्वायरी का कहा। उन्होंने कहा कि कोरोना की वजह से ताखीर हुई, इंक्वायरी की रिपोर्ट से कमेटी को मुकम्मल तौर पर आगाह किया जाएगा। पीटीवी के मैनेजिंग डायरेक्टर आमिर मंसूर ने बताया कि मामले का इल्म होते ही फौरन कार्रवाई की गई और पीटीवी सर्विस रूल्स के मुताबिक तहकीकात की गई।
कमेटी ने PTV का दौरा करने का फैसला किया, जिसमें इदारे के हवाले से ब्रीफिंग दी जाएगी और इसी की रोशनी में आइंदा की हिकमत अमली तय की जाएगी। चेयरमैन कमेटी जावेद लतीफ ने कहा कि हम कौमी इदारे का वकार और इसे फलता फूलता देखना चाहते हैं। निजकारी के बारे में काबीना कमेटी ने न्यूयॉर्क में PIA की मलकियत रोज वेलेट होटल के लिए कायम टास्क फोर्स को डी नोटिफाई करने की हिदायत कर दी है। कमेटी इजलास मुशीर खजाना डॉक्टर अब्दुल हफीज शेख की सदारत में इस्लामाबाद में हुआ। रूजवेल्ट होटल को लीज पर देने के हवाले से मामला तय करने के लिए टास्क फोर्स चेयरमैन निजकारी कमीशन की जेर क़यादत कायम किया गया था। इजलास में निजकारी कमीशन को होटल की जॉइंट वेंचर की बुनियाद पर मुतफर्रिक इस्तेमाल के लिए बहाल करने में माली मुशीर की खिदमात हासिल करने की हिदायत की गई। बिलावल भुट्टो जरदारी के वालिद और उनकी जमात ने पाकिस्तान को कंगाल और इदारों को बर्बाद किया। स्टील मिल्स, PIA और रेलवे समेत तमाम इदारों की तबाही की बुनियाद पीपल्स पार्टी ने रखी। विफाकी वजीर मुराद सईद ने अपने बयान में कहा कि 2008 तक स्टील मिल्स का 8 अरब रुपए से जायद मुनाफा था। एयरलाइन में भर्तियां और PIA को तबाही के किनारे ला खड़ा करना भी पीपल्स पार्टी का कारनामा है। कौमी इदारों को लूट कर पैसा जाली अकाउंट्स में छिपाया गया। मुराद सईद ने कहा कि फर्जंदे जरदारी भाषण देने के नहीं, कौम को लूट मार की वजाहत पेश करने के पाबंद हैं। डिजिटल पाकिस्तान के बारे में वज़ीर आज़म की मुआविन खुसूसी तानिया एड्रेस ने कॉमसेट्स इंटरनेट सर्विसेज सेक्रेटेरिएट इस्लामाबाद का दौरा किया। एग्जीक्यूटिव डायरेक्टर कॉमसेट्स डॉक्टर जुनेद जैदी और चीफ ऑपरेटिंग ऑफिसर नासिर जमाल ने मुआविन खुसूसी को इदारे की कारकर्दगी के हवाले से ब्रीफिंग दी और बताया कि मुल्क में पहली बार इंटरनेट सर्विसेज और टेलीमेडिसिन सर्विसेज मुतारिफ कराई गई हैं, जिससे शहरी और देही इलाके मुस्तफीद हो रहे हैं। मुआविन खुसूसी ने इदारे के पेशा वराना माहौल और बैरून मुल्क प्राइवेट सेक्टर को फराहम करदा इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी सर्विसेज की तारीफ की। तानिया एड्रोस ने डाटा सेंटर, टेलीमेडिसिन सर्विसेज, कॉमसेट सॉफ्टवेयर सोल्यूशन का भी दौरा किया। मुल्क भर में हिफाजती सामान की तरसील का काम जारी है। चेयरमैन NDMA लेफ्टिनेंट जनरल मोहम्मद अफजल ने मुआविन खुसूसी उस्मान डार को मुलाकात के दौरान सामान की तरसील के हवाले से आगाह किया। NDMA ने सियालकोट में 15 करोड़ रुपए के 5000 टेस्टिंग किट्स, 20 वेंटिलेटर्स और दूसरे तिबी आलात फराहम कर दिए हैं। मुआविन खुसूसी ने कहा कि सियालकोट में ताजिर बिरादरी के ताउन से जदीद तरीन टेस्टिंग लैब कायम की है। तिबी शोबे की सलाहियत में भरपूर इजाफा होगा। पाक बहरिया के सरबराह एडमिरल जफर महमूद अब्बासी ने लाहौर में नेवी वॉर कॉलेज का दौरा किया। 49वें नेवल स्टाफ कोर्स के शुरका से खिताब करते हुए एडमिरल जफर महमूद अब्बासी ने कहा कि पाक बहरिया हर तरह के रवायती और गैर रवायती खतरात से निपटने की भरपूर सलाहियत रखती है और बदलती हुई इलाकाई सूरत हाल के तनाजुर में मैरी टाइम सिक्योरिटी को दरपेश चैलेंजेस से बखूबी आगाह है। इससे पहले कोर्स के शुरका ने हिंदुत्व आइडियोलॉजी और भारत और पाकिस्तान के मुसलमानों पर इसके असरात के मौजू पर एक मकाला भी पेश किया। पाकिस्तान बैतुल माल की जानिब से साइलिन की आसानी और मुस्तहक अफराद को इलाज के हवाले से बरवक्त इमदाद के हुसूल के लिए पिम्स अस्पताल इस्लामाबाद में जदीद कंप्यूटराइज्ड सहूलत सेंटर का इफ्तिताह कर दिया गया है। इस मौके पर मुआविन खुसूसी सेहत डॉक्टर जफर मिर्जा ने मीडिया से गुफ्तगू में कहा कि निज़ाम में शफाफियत के लिए डिजिटलाइजेशन को फरोग दे रहे हैं। उन्होंने कहा कि पसमानदा अफराद की बहाली हुकूमत की अहम तरजीह है। वज़ीर आज़म पाकिस्तान इमरान खान साहब जो हैं वो अपने लोगों के एहसास के हवाले से मुख्तलिफ प्रोग्राम जो हैं उन्होंने शुरू कर रखे हैं। तो ये प्रोग्राम भी उस लार्जर विजन का हिस्सा है। पाकिस्तान के वो लोग कि जिनको अपनी गुर्बत की वजह से और अपनी बीमारी की वजह से उनके लिए मुमकिन नहीं है कि महंगा इलाज मुआवजा करवा सके, तो वो इस प्रोग्राम से राब्ता करके फ़ायदा उठा सकते हैं। मुआविन खुसूसी सेहत MD बैतुल माल ऑन अब्बास फिब्बी ने कहा कि नादार और मुस्तहिक अफराद के इलाज के लिए एक साल में 3 अरब रुपए खर्च हो चुके हैं। उन्होंने कहा कि वज़ीर आज़म इमरान खान के विजन के तहत आवाम को सेहत की बेहतरीन सहूलियात फराहम करने के लिए कोशां हैं।
वज़ीर-ए-आज़म की मुआविन खुसूसी डॉक्टर सानिया निश्तर ने कहा है कि एहसास कैश इमरजेंसी प्रोग्राम पाकिस्तान की तारीख का शफाफ तरीन समाजी तहफ़्फ़ुज़ का प्रोग्राम है, जिसके तहत कोरोना वायरस की वजह से बेरोजगार होने वाले गरीब अफराद की इमदाद की जा रही है। इस्लामाबाद में 60 से जायद मुल्कों के सफारतकारों को वर्चुअल ब्रीफिंग देते हुए मुआविन खुसूसी ने एहसास कैश इमरजेंसी प्रोग्राम के खद्दोखाल बयान किए। डॉक्टर सानिया निश्तर ने कहा कि एहसास कैश इमरजेंसी प्रोग्राम कोविड-19 में माशी तौर पर नादार तबके को शामिल किया गया, जिसके मुस्बत नताइज सामने आए और मुश्किल तरीन हालात में 1 करोड़ 20 लाख से जायद खानदानों की माली मुआवनत की गई। इजलास के शुरका ने एहसास कैश इमरजेंसी प्रोग्राम के इक़दामात को सराहा। सवात मोटरवे फेज 1 पर काम तकमील के आखिरी मराहिल में है। चकदरा इंटरचेंज, मेन टनल्स और पुलों की तामीर पर काम मुकम्मल कर लिया गया है, जबकि बाकी मांदा पर काम तेजी से जारी है। अगस्त के आखिर तक फेज 1 को ट्रैफिक के लिए बाकायदा तौर पर खोल दिया जाएगा। पेशावर में खैबर पख्तूनख्वा के वजीर आला महमूद खान की ज़ेर सदारत स्वात मोटरवे पर जारी तामीराती काम से मुतालिक इजलास हुआ। इजलास में बताया गया कि स्वात मोटरवे फेज 2 की तामीर के लिए जमीन की खरीदारी का PC1 हतमी मंजूरी के लिए कौमी इक्तिसादी काउंसिल को भेजा गया है। वज़ीर आला बलूचिस्तान मीर जाम कमाल की ज़ेर सदारत महकमा जंगलात और जंगली हयात, माहौलियात, सियाहत और म्यूजियम, बलूचिस्तान कोस्टल डेवलपमेंट अथॉरिटी के तरक्याती और दीगर उमूर का जायजा इजलास हुआ। इस मौके पर वज़ीर आला बलूचिस्तान जाम कमाल खान ने कहा कि असल CPEC बलूचिस्तान है, जो चमन से अफगानिस्तान और वस्ती एशियाई रियासतों तक और ईरान और तुर्की के रास्ते यूरोप तक रसाई का वाहिद जरिया है। दर हकीकत बलूचिस्तान मवाक़े की सरजमीन और गेम चेंजर मंसूबा है। तवील साहिल, मादनियात, माहीगीरी और सियाहत के शोबे और तापी गैस पाइपलाइन का मंसूबा बलूचिस्तान की अहमियत में इजाफा करते हैं। वज़ीर आला ने बिलियन ट्रीज सुनामी प्रोग्राम पर भरपूर तरीके से अमल दरामद को यकीनी बनाने की भी हिदायत की। खैबर पख्तूनख्वा के मुशीर इत्तलात अजमल वजीर ने कहा है कि सूबे के 89 इलाकों से स्मार्ट लॉकडाउन खत्म कर दिया गया है। हमारे तमाम इक़दामात का मकसद कोरोना पर काबू पाना है। पेशावर में मीडिया से गुफ्तगू करते हुए सूबाई मुशीर इत्तलात ने कहा कि खैबर पख्तूनख्वा के 214 इलाकों में स्मार्ट लॉकडाउन जारी है। उधर कराची समेत सिंध के मुख्तलिफ अजला में लॉकडाउन जारी है, जिसमें 15 जुलाई तक तौसी कर दी गई है। महकमा दाखिला सिंध के नोटिफिकेशन के मुताबिक इस दौरान तालीमी और तरबियती इदारे बंद रहेंगे और शादी हॉल्स, ब्यूटी पार्लर्स और रेस्टोरेंट्स पर भी पाबंदी बरकरार है। बैन सूबाई पब्लिक ट्रांसपोर्ट पर भी 15 जुलाई तक पाबंदी आयद है। कारोबारी मराकज के औकात कार हफ्ते में 5 रोज पीर से जुमा सुबह 6 से शाम तक हैं। रेस्टोरेंट्स और कैफेज से टेक अवे की सहूलत सुबह 6 बजे से शाम 7 बजे तक, जबकि होम डिलीवरी की सहूलत शाम 7 बजे से रात 11 बजे तक है। सिंध हुकूमत की जानिब से अवाम को कोरोना वायरस से बचाव के लिए SOPs पर सख्ती से अमल करने की भी हिदायत की गई है। कराची में मीडिया से गुफ्तगू करते हुए PTI के रहनुमा हलीम आदिल शेख ने कहा है कि सिंध में तरक्याती मंसूबे करप्शन की नजर हो रहे हैं। बिलावल भुट्टो सियासत न करें, आवाम के मसाइल पर तवज्जो दें। सिंध हुकूमत नारों के बजाय मसाइल के हल के लिए अमली इक़दामात करे। बैतुल माल सिंध के सरबराह जुनेद लाखानी ने कहा कि कराची में पानी के बहरान ने आवाम की जिंदगी अजीरन कर दी है। लोग टैंकरों से पानी खरीदने पर मजबूर हैं और पीपल्स पार्टी टैंकर माफिया की सरपरस्ती कर रही है। कोयटा में प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए हुकूमत बलूचिस्तान के तर्जुमान लियाकत शाहवानी ने कहा है कि स्मार्ट लॉकडाउन के बायस कोरोना वायरस के फैलाव में रिकॉर्ड कमी हुई है। तर्जुमान ने बताया कि ईद उल अजहा से कबल मवेशी मंडियों के लिए नज़्म ज़ब्त तरतीब दे दिया गया है। मंडियां शहरों से बाहर कायम की जाएंगी। हर मंडी में कीमतों पर नजरसानी के लिए मजिस्ट्रेट तैनात किए जाएंगे। बच्चों समेत मुअम्मर अफराद के मंडियों में दाखिले पर पाबंदी होगी। शाह सलमान इंसानी इमदाद और बहाली मरकज की जानिब से पाकिस्तान बैतुल माल को 36 टन खजूर की फराहमी के लिए इस्लामाबाद में मफाहमत की याददाश्त पर दस्तखत हुए। मफाहमत की याददाश्त पर डायरेक्टर शाह सलमान इंसानी इमदाद डॉक्टर खालिद अल उस्मानी और बैतुल माल के मैनेजिंग डायरेक्टर ऑन अब्बास फबी ने दस्तखत किए। समझौते के तहत हासिल होने वाली 36 टन खजूर कश्मीर, सिंध, डेरा बुगटी, बलूचिस्तान और वाना वजीरिस्तान के मुस्तहिक और नादार अफराद में तकसीम की जाएगी।
یہ ڈیٹس جو ہے یہ سندھ، بلوچستان اور KPK کے جو سب سے غریب ترین 3 ڈسٹرکٹس ہیں ان میں تقسیم کی جائیں گی. سعودی گورنمنٹ کا خاص طور پہ شکریہ ادا کرتا ہوں کہ کرونا کے دنوں میں کسی دوست ممالک میں عوام کے لیے آگے کوئی بھی چھوٹا سا تحفہ دینا ایک بہت سمبولک میٹر کرتا ہے. We are helping Pakistan in medical field, whether in education, whether in emergency relief. In this coronavirus situation, actually we distributed more than 21,000 food packets in Punjab. گلیات کے علاقے لورا سیری میں جیپ کھائی میں گرنے سے 6 افراد جاں بحق ہو گئے ہیں. پولیس کے مطابق حادثے میں جاں بحق ہونے والوں میں 4 خواتین اور 2 بچے شامل ہیں. 10 افراد زخمی ہوئے ہیں جنہیں اسپتال منتقل کر دیا گیا. وزیر اعلیٰ خیبر پختونخوا محمود خان نے ٹریفک حادثے پر اظہار افسوس کرتے ہوئے جاں بحق افراد کی مغفرت کے لیے دعا اور زخمیوں کو بہترین طبی امداد فراہم کرنے کی ہدایت کی ہے. وزیر اعلیٰ پنجاب سردار عثمان بزدار نے بھی قیمتی انسانی جانوں کے ضیاع پر اظہار افسوس کیا اور جاں بحق افراد کے لواحقین سے دلی ہمدردی اور اظہار تعزیت کیا. السلام علیکم. موسم کی کچھ خبریں لیے میں ہوں آپ کے ساتھ قاسم علی. آپ کو آگاہ کریں کہ محکمہ موسمیات کے مطابق آئندہ 24 گھنٹے کے دوران ملک کے بیشتر علاقوں میں موسم گرم اور مرطوب رہے گا. تاہم آج رات کشمیر میں بعض مقامات پر تیز ہواؤں اور گرج چمک کے ساتھ بارش کا امکان ہے. آج ریکارڈ کیے گئے زیادہ سے زیادہ درجۂ حرارت جیکب آباد، دادو 47، نوکنڈی، لاڑکانہ، موہنجو داڑو اور سبی میں 46 ڈگری سینٹی گریڈ ریکارڈ کیا گیا. آخر میں ملک کے مختلف شہروں کے زیادہ سے زیادہ درجۂ حرارت کی تفصیل آپ کی ٹیلی ویژن سکرینز پر. ویدر ڈیسک سے اتنا ہی. رخ کریں گے کھیلوں کی خبروں کا. ناظرین، کھیلوں میں سب سے پہلے آپ کو بتائیں انگلینڈ کے خلاف سیریز کی تیاریوں کے لیے پاکستان کرکٹ ٹیم کا واسٹر شہر میں پریکٹس سیشن تیسرے روز بھی جاری رہا. نیٹ پریکٹس میں بلے بازوں نے لیجنڈ کرکٹر یونس خان سے گر سیکھے. مشتاق احمد کی نگرانی میں اسپن بالرز نے اپنی صلاحیتوں کو نکھارا جبکہ سرفراز احمد نے وکٹ کیپنگ پریکٹس کی. کوچ وقار یونس نے موسم کو فاسٹ بالنگ کے لیے سازگار قرار دیا ہے. سہیل خان اور شاہین شاہ آفریدی اچھی کارکردگی کے لیے پرجوش ہیں. پاکستان اور انگلینڈ کے درمیان 3 ٹیسٹ اور 3 T20 میچز پر مشتمل سیریز اگست اور ستمبر میں کھیلی جائے گی. 6 کھلاڑیوں پر مشتمل قومی اسکواڈ کا دوسرا گروپ آج قومی ایئر لائن کے ذریعے مانچسٹر روانہ ہوگا. پاکستان انٹرنیشنل ایئر لائنز پر سفر کرنے والے کھلاڑیوں میں فخر زمان، محمد حسنین، محمد حفیظ، محمد رضوان، شاداب خان اور وہاب ریاض شامل ہیں. مانچسٹر پہنچنے کے بعد کھلاڑی بذریعہ بس واسٹر شہر روانہ ہو جائیں گے جہاں انگلینڈ اینڈ ویلز کرکٹ بورڈ ٹیسٹنگ پروگرام کے ذریعے تمام کووڈ-19 ٹیسٹ لیا جائے گا. منفی ریزلٹ دینے پر کھلاڑیوں کو پاکستانی اسکواڈ کے ساتھ شامل کر لیا جائے گا. پاکستان کرکٹ ٹیم کے سابق کپتان شاہد آفریدی نے کرونا وائرس کو شکست دے دی. شاہد آفریدی نے اپنے ٹویٹ میں کہا کہ مداحوں کو کرونا ٹیسٹ کے منفی آنے کی اطلاع بھی دی. بوم بوم آفریدی نے کہا کہ کرونا مثبت آنے کے بعد اب دوبارہ ٹیسٹ کرایا جو منفی آیا ہے. اہلیہ اور بیٹیوں کو بھی کرونا نہیں ہے. شاہد آفریدی نے اپنی بیٹی کے ہمراہ تصویر بھی ٹویٹ کی ہے. ویسٹ انڈیز کے لیجنڈ کرکٹر سر ایورٹن ویکس 95 برس کی عمر میں انتقال کر گئے ہیں. انہیں کیریبین میں کھیل کے بانی والد کے طور پر پذیرائی دی گئی. سر ایورٹن ویکس ویسٹ انڈیز کے مشہور 3Ws کے آخری کھلاڑی تھے. سر کلائڈ والکٹ، سر فرینک ویلریز اور سر ایورٹن ویکس کی صورت میں ویسٹ انڈیز کو ایک مضبوط بیٹنگ یونٹ ملا تھا. سر ایورٹن ویکس نے 48 ٹیسٹ میچز میں 15 سینچریوں اور 19 نصف سینچریوں کی مدد سے 4455 رنز بنائے تھے. فرسٹ کلاس کرکٹ میں انہوں نے 12010 رنز بنائے جس میں 36 سینچریاں اور 54 نصف سینچریاں شامل تھیں. انٹرنیشنل باکسر غلام نبی نندے کراچی میں انتقال کر گئے. لیاری سے تعلق رکھنے والے غلام نبی نے ایشین گیمز میں پاکستان کے لیے کانسی کا تمغہ جیتا تھا. کے الیکٹرک سے وابستہ باکسر نے ایشین گیمز کے علاوہ ساؤتھ ایشین گیمز اور دیگر بین الاقوامی مقابلوں میں پاکستان کی نمائندگی کی.
پاک فوج کی جانب سے تعمیر کردہ شہدائے غزر اسٹیڈیم گلگت بلتستان سول انتظامیہ کے لیے کھول دیا گیا ہے۔ وادی شہداء کے نام سے مشہور ضلع غزر پاکستان سے والہانہ محبت رکھنے والے باسیوں کی سرزمین ہے۔ ارض پاکستان کے اس حصے نے ملک کی سلامتی کی خاطر لالک جان شہید کے علاوہ متعدد شہداء پیش کیے۔ ضلع غزر کے ان گنت غازیوں اور شہداء نے سرزمین پاکستان کی خاطر کسی قربانی سے دریغ نہیں کیا۔ انہی شہداء کی قربانیوں کی یاد میں شہدائے غزر اسٹیڈیم تعمیر کیا گیا، جو ضلع غزر کے نوجوانوں کو پاک فوج کا ایک تحفہ ہے۔ اس سے علاقے میں صحت مند سرگرمیوں کے فروغ اور نوجوان نسل کو کھیل کے میدان میں بہترین مواقع میسر ہوں گے۔ پاکستان فٹ بال نارملائزیشن کمیٹی کے چیئرمین حمزہ خان نے نامور فٹ بالرز پلیئرز کے ساتھ ویڈیو لنک کے ذریعے گفتگو کی۔ گفتگو کے ذریعے کھلاڑیوں نے نہ صرف اپنے تحفظات کا اظہار کیا بلکہ اپنی آراء، خیالات اور تجاویز سے بھی حمزہ خان کو مستفید کیا۔ حمزہ خان صاحب نے پلیئرز کو یقین دلایا کہ ان کے تحفظات پر سنجیدگی سے غور کیا جائے گا اور ملک میں فٹ بال کی ترقی کے لیے تمام ممکن اقدامات کیے جائیں گے۔ ملاقات میں حجرہ خان، سحر زمان، ملکہ نور، خدیجہ کاظمی، ابیہ حیدر، صدام حسین، کلیم اللہ خان اور دیگر نے شرکت کی۔ کھیلوں سے اتنا ہی، اب آپ کے لیے چلتے ہیں مین ڈیسک کی طرف۔ کھیلوں کی خبروں کے ساتھ ہی خبرنامہ ہوا مکمل۔ مناظر حسین اور نازیہ خان کو اجازت دیجیے۔ مزید نیوز اور اپڈیٹس کے لیے ہمارے ساتھ رہیے گا۔ کاف سے بڑھ کر عالی شان یہی ہے، گلگت بلتستان یہی ہے۔ جادو کی سترنگی نگری جس کا ذرہ ذرہ چمکے، جس میں حیرت کی لو دمکے، ٹھنڈے چشمے، میٹھی جھیلیں، شہد کی ٹھنڈی ٹھار سبیلیں، پاکیزہ شفاف یہ جھرنے جن پر رات کو پریاں آئیں پانی بھرنے، دیوسائی کے ہرے سمندر جن میں پانی چلتے چلتے شام کو تھک کر سو جاتے ہیں اور کبھی تو اپنے گھر کا رستہ بھول کے کھو جاتے ہیں، دریا گاتے شور مچاتے، چمکیلی باہیں پھیلائے ہر راہی کو گلے لگا کر، چہرہ اور ماتھا سہلا کر ویلکم کہتے رہتے ہیں۔ خپلو اور شگر کی عالیشان فضائیں ہمیں سنائیں راجوں اور مہاراجوں کے دور کے قصے، تیز ہواؤں اور پہاڑوں کی آنکھوں میں آنکھیں ڈالے، وادی میں التت اور بلتت صدیوں سے مضبوط کھڑے ہیں۔ کتنے ہی خوش رنگ مذاہب کے گہوارے، خانقاہوں کی یہ مینارے بنے ہوئے ہیں آج بھی امن اور پیار کے دوارے۔ گلگت بلتستان بڑا معصوم جہاں ہے، اونچے عالیشان پہاڑوں کی یہ دھرتی برف کی ماں ہے، اس سے برف جنم لیتی ہے، جس کی پراسرار سفیدی کے جلووں سے چاند ستارے زو لیتے ہیں۔ چاند ستاروں سے کچھ نیچے خوبانی اور چیری پیڑوں پر کھلتی ہے، شہد بھری اور نرم رسیلی ہر راہگیر کو للچاتی ہے۔ کھیلوں اور میلوں سے پر ہے جی بی کی مہمان نوازی، کہیں کوئی جیپوں کی ریلی، کہیں کوئی پولو کی بازی، سرد پہاڑوں کے دامن میں ریت کا گھر اور میلوں پھیلے صحراؤں کی ٹھنڈی چادر۔ شہرائے ریشم ہے جیسے ایک عجوبہ جس کو ہر دیکھنے والا حیرت کے ساگر میں ڈوبا۔
सुर्ख सुनहरी पेड़ों की मासूम कतारें, यहाँ खिजा भी दिखलाती है ऐसे ही खुश रंग बहारें। आसमान से बातें करती हर चोटी और बर्फ में लिपटी केटू पूरे गिलगित बल्तिस्तान का दिल है, और ये खित्ता पूरे पाकिस्तान का दिल है। पाकिस्तान के हर खित्ते की अलग है खुशबू, जुदा है रंगत, हर खित्ते के निराले जज्बे, नई मोहब्बत, हंसता बसता ये गुलदस्ता एक तोहफा है। ये उल्फत है, ये रहमत है, ये इज्जत, ये शान, यानी रब की एक नेमत है धरती पाकिस्तान। में